जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन, अरा घोखदन का होरमर नीम दव कुना रअदर होतंग। तो नाम टीप एरा लक्कत कविता, तो नाम इन्ना एरोत खेड्ड चम्बी। और भी एन मुन्द नाक गो कविता नन्तचकन चिचका रअदन, जे नम्है JSSC अरा CGL गही हनी सिलेबस नू रई अदिन। तो नीकिम पुना रअदर होले प्लेलिस्ट नू काला की आ वीडियोन भी एरके ले होके, अरा और नम्है तीन चार गो कविता रई अदिन भी नाम केरमे केरमे एरोत। और उसके बाद नाम एन्देर ननोत एक नंबरिया क्वेश्चन बचना ओरे ननोत। तो एक नंबरिया नाम बग्गे ते बग्गे उल्ला एरोत, एका उल्ला नाम लाइव बचना बग्गे मनोत। तो चाड़े चाड़े संगी बगर गुसन शेयर नना, नाम 1000 आड़ अड़सोत, उसके बाद से ऑनलाइन बचना ओरे ननोत। तो और नम्है सिर्फ तीन चार गो दिन बचरकी रई टीप, अदिन भी नाम और 3 दिन नू मुंजो चिओत। तो गुचा नाम इदिन इन्ना एरदत। तो इन्ना टीप एन्दरा नम्है खेड्ड चम्बी। खेड्ड चम्बी टीप रई, इदिन टूड़का रअदस तो डॉक्टर निर्मल मिंजस टूड़का रअदस। तो ई खेड्ड चम्बी टीप नू आस धर्मेस करे इदिन बअदस का एंगा तनी कुना अड्डा चिआ, एंगा एन्दरा तनी कुना सवांग चिआ, एन चलरा पोल्लालदन तनी कुना टेका चिआ, एन्ने बअर की धर्मेस गुसन गोहरारका रअदस, तनी कुना सवांग चिआ, एका गे एन्ने बअर की धर्मेस गुसन गोहरारदस, धर्मेस गुसन बअदस। गुचा नाम एरदत टीप नू एन्देर एन्देर मनी से। तो बचना ओरे नन्दन, निंग्है खेड्ड चिन्हा नू उर्बय, एंगा तनी कुना अड्डा चिआ, एंग्है खेड्ड चोआ पुल्ली उर्बय, नीन तनी कुना सवांग चिआ। तो एन्नेम बअदस इसन टूड़ुस एरा, निंग्है खेड्ड चिन्हा नू उर्बय, एंगा तनी कुना अड्डा चिआ, बअदस निंग्है खेड्ड चिन्हा नू उर्बय, एंगा तनी कुना अड्डा चिआ, एंग्है खेड्ड चोआ पुल्ली उर्बय, नीन तनी कुना सवांग चिआ, बअदस कि एंग्है खेड्ड चोआ पुल्ली उर्बय, नीन तनी कुना एंगा सवांग चिआ। अन्नेम खेड्ड चम्बिन तिरखा पोल्दन उर्बय, नीन तनी कुना टेका चिआ, बअदस कि खेड्ड चम्बिन एन्दरा तिरखा पोल्दन उर्बय, नीन तनी कुना एंगा टेका चिआ। अन्नेम मुन्द एंग्है खेड्ड बिड़दो काली उर्बय, नीन तनी कुना उजगर चिआ। बस एंग्है खेड्ड बिड़दो काली उर्बय, नीन तनी कुना उजगर चिआ। मुन्द एरदत, निंग्है चम्बिन एरा पोल्दन उर्बय, नीन खन्न एंग्है कोल्लर चिआ। एंग्है जिया मला तुक्की उर्बय, नीन जिया एंग्है तुक्कर चिआ। चम्बी चिन्हा डहरे एंग्है उर्बय, एंगा तनी कुना एकर चिआ। बअदस कि चम्बी चिन्हा डहरे एंग्है उर्बय, एंगा तनी कुना एकर चिआ। और नम्है इन्दम गेच्छा दिम टीपद रहचा। तो ई टीपन नाम बचकत, और ई टीपन नू एन्दरा नाम ईरकत कि खेड्ड चम्बी नू टूड़ुस धर्मे करे एन्दरा नेदस, हैं? तो आस बअदस कि तनी कुना एंगा सवांग चिआ, तनी कुना एंगा अड्डा चिआ, है मला? एन्दरा बअदस, तनी कुना एंगा टेका चिआ, एंगा तनी कुना उजगर चिआ, परदा गे, है मला? एन्ने बअर की बअदस। तो ई टीप नू एन्दरा हूँ मा, बस इदिनुम अख़ना नमा गे चाड़ रई कि खेड्ड चम्बिन ने टूड़की रई। एन्ने नम्है एक नंबरिया मेन्ता बरआ सकी, त अबाकी खेड्ड चम्बिन ने टूड़की रई, तो डॉक्टर निर्मल मिंजस। खेड्ड चम्बी नू डॉक्टर निर्मल मिंजस एन्दरा धर्मेस करे गोहरारआलदस, एन्दरा धर्मेस करे नेआ लगदस। तो अबाकी भी नमा गे अख़ना चाड़ रई का धर्मे करे एन्दरा नेदस, तनी कुना सवांग नेआ लगदस, तनी कुना एका गे बाल, एका गे तनी कुना सवांग चिआ, एन्ने बअर की टूड़ुस नेआ हेलरकदस, धर्मे करे गोहरारआ हेलरकदस। तो बस नम्है इदिम सन्नी कुना टीप रहचा, और नम्है मुन्द गो टीप बचरकी रई जे JSSC अरा CGL गही सिलेबस नू बचरकी रई, अदिन एन मुंजतोन सुन और 3 दिन नू, और उसके बाद नाम एन्देर ननोत संगी बगर, एक नंबरिया क्वेश्चन आंसर बचना ओरे ननोत, मेन्ता बचना ओरे ननोत। लेकिन नमा गे ये 1000 अड़सना चाड़ रई, तबेम नाम ऑनलाइन बचआ ओंगदत। अक्कुन भी एंगा चिहुट नन्दन का उल्ला उल्ला एन 40 गो या 50 गो मेन्ता ओन्द्रोन। पहें नाम जादे लत मलकत, इसीलिए एंगा रसका मल लग्गी, दव मल लग्गी, बचता गे अदी चड्डे एन थिर मना हेलरकदन, रुकरआ काला हेलरकदन। तो जितना चाड़े चाड़े और भी संगी बगर गुसन शेयर नना, शेयर हनी नन्नर, ने ते तैयारी नन्नर अबड़र गुसन। अरा नाम एन्देर ननोत बग्गे ते बग्गे क्वेश्चन एरोत, और जे नाम मेन्तन एरा हेलरकदत मला, अदिनुम लाइव नू एरोत और अदिनुम नाम अबड़ा नुम बार बार रिपीट ननोत, बार बार अदिन एरोत, ताकि अबड़ा नम्है अइसन रिवीजन मनो कालो, अरा मेद्दो नू कालो कि नमा गे बचआक भी अकय दव अकय रसका लग्गो। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन इन्दम बअदन और दव माख़ा होरमा कुँड़ुख़ारिन। वीडियो एकासे लग्गिया कमेंट ननके चिके, अरा लाइक भी ननके चिके। संगी बगर लाइक नन्दर होले एंगला पत्ता चलरई कि एन अख़दन का हाँ संगी बगर गे एंग्है वीडियो दव लग्गा लगी, पसंद बरआ लगी अन्ने। और एन्दराम बगर छुटल बढ़ल रओ, अदिन भी कमेंट नना की एकदम तेंगना चाड़ बुजुर के। तो इन्ना होरमारिन दव माख़ा, होरमारिन ओ लग्गदन।